శ్రీమాత్రే నమ శ్రీ గురుభ్యో నమ విరాట్ విఖ్యాతం సిద్ధానంద పదాయకం జ్ఞాన ప్రవక్తారం శ్రీ వీరబ్రహ్మ గురుంబజే శ్రీ వీరబ్రహ్మేంద్ర స్వాముల వారికి సంబంధించినటువంటి ద్వాత్రింశ నామావళిని తెలుసుకుందాం వీరబ్రహ్మేంద్ర స్వాముల వారికి ముప్పై రెండు నామములు అత్యంత ఇష్టమైనటువంటివి ఆ ముప్పై రెండు నామాలకు సంబంధించి ఇప్పుడు తెలుసుకుందాం ఇవి అర్చనలో కానీ అభిషేకంలో కానీ ఉపయోగించవచ్చేటువంటి నామములు ఓం వీరాయ నమ ఓం వీరాసనాస్తాయ నమ వీరబ్రహ్మణే నమ వీరాదివీరాయ నమ వీరేంద్రాయ నమ ॐ वेदान्तवेद्याय नमः ॐ वेदगोचराय नमः ॐ वीराग्रघन्याय नमः ॐ आदिमध्यान्तरहिताय नमः ॐ सूर्यमण्डलमध्यवर्तिने नमः ॐ सूर्यनारायणाय नमः ॐ प्तिने नमः ॐ सर्वतीर्थगोचराय नमः ॐ परतत्त्वाय नमः ॐ परमपुरुषाय नमः ॐ त्रयीमयाय नमः ॐ ज्योतिर्मयाय नमः ॐ वरदाय नमः चतुर्विधमोक्षफलप्रधाय नमः ॐ अभेद्याय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ आश्रितपरिजाताय नमः ॐ उत्पत्तिस्थितिलयहेतुभूताय नमः ॐ महालक्ष्मिप्रधाय नमः ॐ न्द्रसिन्धुवेदाय नमः ॐ आनन्दाश्रम आश्रयाय नमः ॐ श्रीवीरधर्मजस्वामिने नमः ॐ वीरगुरुपरब्रह्मणे नमः ॐ वीराचार्याय नमः ॐ कालज्ञानविदिताय नमः ॐ पद्मनाभाय नमः ॐ त्रिमूर्तिस्वरूपाय नमः